जन्म जयन्ती गुरुदेवनिरुडा सन्देश लयि ने मुक्तिना भणकार जीनवर ते जीव जीव ते जीनवर कार गुरु मल्या। मुक्ति दूत एवा गुरु गुरुके भक्ति भावे वंदना गुरुदेवना आध्यात्मिक आध्यात्मक चिन्तनो रिवास्तो हतो। किन्तु ए तु हता अध्यात्मत्र क्रियाकाण्ड ने शुष्क ज्ञान जीवनना श्वासो जुधि अन्धविश्वास ने पाखण्ड मा गूटायिरया वर्तमान काळमा गुरुकुण्योदय मया सौराष्ट्रमारा गामि माता उ जमबानि कोक्षिये वैशाख सु जनम्या मोती चन्दना लाल कहान। हता विरक्त चित्तने वैराग्यना प्रेमी हता। वर्षयु वा वये स्थानकवासि सम्प्रदाय मा दीक्षितता करता पालन दीक्षाकाळमा किन्तु शान्ति ज्ञाय मे नहि ने द्वन्द्वन्तरि चालतु प्रतिबन्ध असयथताय दीन मस्तमतङ्गीजे सम्प्रदाय त्यागिने स्वर्णपुरीने साधनास्थळ बनाव्यू श्रुत नागमनु मन्थन करि जीवन विरोधि तत्त्वोनि निया धर्म कया शुद्ध आत्मधर्मनि करि प्राण प्रतिष्ठा श्री गुरुदेवे निज शुद्ध चैतन्य सत् अवलम्बन धर्म चे सत् प्रकाशयु परलम्बन मा धर्म के शान्ति बतावती सर्व पद्धति अधर्म गुरुदेव कहान आयुगमा मा दर्शन ना आविष्कर्ता वर्तमान युग मा सम्यक् दर्शन ए गुरु ए वरदान छे प्रवचन शैली मा चार समान वणि लई सम्यक् दर्शन् तथा तेनि प्राप्ति नो ओपाय निरन्तर् बतावता अध्यात्मक्रान्तिना जन्मदाता श्री कहान् गुरु नापदेश जन जन न प्रशासमा अमरत्व संचार्थयो। संचार सुवर्णपुरी ना सन्त जन म्याजे युग मा आ भरत भारत नातिहास मा गवाशे। सुवर्णयुग नामथि लोकमाङ्गल्य प्रतिष्ठा कर्नारा लोकसृष्टा समयं गोयम् मापमाय वीरवाणीने सारकात्मत विराम चिन्त स्वाध्यायज न जीवन छे प्रेरणा मूर्ति श्री कहान गुरु जन्म जयंती वंदना एवा कहन गुरु ने भक्ति भावे वंदना